त जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, हमर गांव देहात म अभी काय ठंडी के, मतलब ठंडी तो सब्बो जगह हे निपोर के, तो ठंडी जैसे चलत रथे संगवारी हो, तो हमर गांव म जो डेली के दिनचर्या रथे संगवारी हो, आप मन ला दिखाहूँ मैं। और हमर गांव म मतलब जो हवे अभी चलत हे का काम, तेला मैं दिखाहूँ। हमर बड़े दई ओदे बैठे हे, अउ मतलब घर म दे, हमर एती म ऐसे ना कि सियान ले सियान आदमी ह जस, मतलब लास्ट म बूता नहीं है तो घर म रह के या तो बाहरी गांथ लिही, या तो लीपा पोता कर लिही, या फिर चूल्हा माटी गोरती जो भी है, ये सब काम करते रहते। तो आप मन मोर वीडियो में बने रहा। मैं गांव के पूरा देसी गांव में कोई बनावटी नहीं है, है ना, मतलब बनावटी मतलब जो प्योर गांव के जो रहते ना, वो चीज़ हमर गांव में देखे ल मिलही आप मन ला। और मैं बड़े दई करा जात हूँ, बिल्कुल वीडियो में बने रहा। ओकर घर पहुँच के मैं पूछूँ का का बूता करत हे, अउ खाना पीना खाइस हे, अउ का बूता करही अभी। सबले पहली तो आप मन ला ये नार बेवा ला दिखाहूँ, काबर के हमर गांव देहात म अभी के डेट म हर घर घर बाड़ी म आप मन ला हर प्रकार के साग सब्जी खाए बर मिल जही एकदम। देखा सकत नार ढेखरा वेखरा लगाए रथे, देख लेवा, जेमा तुहर तरोई होगे, डोड़का होगे, लौकी होगे, मखना होगे, झुनगा होगे, पूरा मतलब ऐसे पूरा बाड़ी में लगे रथे संगवारी हो। तो ये सब चीज़ आप मन ला दिखा देत हों। और इसने रुंधना रथे और मतलब सब चीज़ आप मन ला अभी सीजन में हर एक सब्जी आप मन ला शुद्ध शाकाहारी सब्जी मिल जही बाड़ी में, है ना जी। संगवारी हो, आप मन ला मैं बताए रहेन, मोर दई ह, बड़े दई ह, एक ठो वीडियो भी बनाए रहेन साग वाला, आप मन देखे रहा, बिरहुल फूल के तेला बना के मोला खवाए रहिस हे। और हमर गांव में संगवारी हो, अभी के डेट में काम नहीं है सियान मन ला, तहू ले मन या तो लकड़ी चल दिही जंगल ला, या तो लास्ट में बाहरी गांथ डारही घर में, ये तो गोरसी चूल्हा बनाही न बड़े दई अभी। हाँ। इसने इसने बनात रहत ना अभी हमर गांव में। हाँ। अउ का का बूता चलथे अभी हमर गांव में, बता दे तो। हमर गांव में पान टोरई। हाँ। पान टोरई। अभी? ओ हाँ, अही नहीं गा, जेठ में। जेठ में? जेठ में टोरो पान। ए, बाहरी गांथे रहते, कब सीखे के बड़े दई, बता दे तो थोड़ा। हाँ, बहुत दिन के सीख। हाँ। बाहरी गांथई ला। हाँ। हाँ। केतुक टाइम लागत हे एक ठी ला बनाए में? बनेच बेर लगथे। हाँ, बिहान ले भीड़ रथे। हाँ। त? ए राइस कुन भी हे। ओती ले आए ले हे त। ए संगवारी हो, देखा आप मन, बड़े दई ह पूरा बाहरी गांथत हे दे, मस्त हे दे, कितना सुंदर, देख लो नी। तहाँ एला बेचथा के घर बाहरे बरे? घर बाहरबो, बेचबो। हाँ। हाँ। केतुक में बेचथा के? 25, 30। हाँ। ए संगवारी हो, पहली एला झर्राथा ना वो? झर्राथन। पहली किसे किसे करथस, बता दे तो, बाहरी गांथत तेला? बाहरी लूथन। हाँ। तहाँ लाइन ओला झर्राथन बाहरी ला। हाँ। तहाँ ले झर्रे के फूले देथन। हाँ। फूले के हाँ। ओला गांथथन। हाँ, हाँ। संगवारी हो, बाहरी, संगवारी हो, आप मन देख सकत हा कि बाहरी जैसे गांथे ना, तो ओकर बहुत सारा प्रोसेस रथे, तेला करथे। पहली तो ओला लुए जाथे बाहरी पहारी ना गे। हाँ। हाँ, ओला लुए जाथे संगवारी, हमर ती के मन लू के आही, ओखर बाद का करही, ओला सुखवाही। छानही म या फिर भुइयां म जिहां हे, सुखवा देही बढ़िया। बढ़िया सूखे जाही, तहाँ का करथा गे ओला? ओला फूले देथन। पानी म ना फुला दिही ओला टाँच के, मतलब सिल लोढ़ा जो रथे ना, उसने टाइप के बढ़िया सुघर ओला पानी म या तो जो नाली वाली रथे बाड़ी वाड़ी म, तेमा बढ़िया सुघर ओला या कर दिही, तो ओखर से नी टूटे। नहीं है बड़े दई? हाँ। ये है ना, मतलब बढ़िया नहीं हो जाथे, नी टूटे। फ्लेक्सिबल अगर बोले जाए तो। नी टूटे, कच्चा कच्चा लागत हे। हाँ, तो कच्चा रथे तो बढ़िया गंथाथे हम। ओखर बाद नहीं, पहली झर्राथे गे। हाँ। हाँ, सूख जाही संगवारी हो पहली, ओखर बाद ओला झर्राही, मतलब जो कांटा सुकला रथे ना, एकर देख सकत आपन, है ना, कांटा सुकला जो गड़थे, वो सब ला पूरा झर्राही, झर्राए के बाद, ओखर बाद ओला पानी में बोरही, बोरे के बाद फेर ओला गांथथे ओला। हाँ। हाँ, तो 1 से 1.5 घंटा ओहा लगथे। एकर कई ठन बूता रथे। हैं? कई ठन बूता ओकर। हाँ, मतलब एकर कई ठन बूता रथे, हाँ। झर्राबो, लूबो। लूबो। लुए जाओ बाहरी। देह बिलवा तो भई गे। एतिया। तो संगवारी हो देख सकत है, इसने रथे गांव के काम ह। अउ के बजे तक गांथ डारबे? एको ठी गांथे हस कि नहीं गे? गांथ डारे हूँ। कहाँ? 20 मुठिया। एक ठिया एकर हवे, एको ठिया धन अंदर के दे। अंदर में है। देखा संगवारी हो। ओला बेच। एला बेचही मतलब ना, मैं घर में बैठे बैठे संगवारी हो देखा, एमन बाहरी गाँथथे, तहाँ लेवार आथे नहीं? हाँ। त एमन मस्त बना के रखे रहथे, त बढ़िया दिमाग हे ना, कि घर में बैठे बैठे अभी के लइका मन ला का हे, एती ओती मोबाइल में तुमन टाइम पास करथा, लेकिन ये सब चीज ला देखा, एमन से सीखा आप मन, है ना, कि खाली टाइम ला कैसे हमन यूज करके दू पैसा दे का। अभी ये उम्र में भी ये डोकरी दई ला, बड़े दई ला, मतलब पैसा कमाए के ये हे, मतलब सब चीज मतलब दिमाग हे, एमन से ओकरे ले प्रेरणा लेना चाहिए, हमला सीखना चाहिए, है ना। बैठे बैठे देखा, अब हमन का करबो, अभी मोबाइल कोचकबो ना बड़ दई। अभी के लइका मन ला मोबाइल दे दे, अउ तहाँ हो गइस कर, कोई मतलब नहीं, नहीं, कुछ बूता काम नहीं करे नहीं हो। तहाँ पैसा, पैसा, कहाँ ले पैसा पाही? कहाँ ले पाही पैसा? दू पैसा अपन दिमाग चला के काम करके पाए ला पड़थे नहीं। तो ये काम ला सीख त बैठे बैठे अभी ते पाए जात हस गे, 20-30 रुपया जो भी हे नहीं, अउ चार पाँच ठी इकट्ठा दे देबे त तो 100-200 पइच जाबे ते। 20 मुठिया हवे। 20 मुठिया, अउ कितना के रेट में देबे? 20 के? त 200 होइच जाही। 30 के भाव में। हाँ। अरे, 300-600 तक आप मन कमेदार ही। तो संगवारी, इसने रहथे हमर गाँव में, देख सकत ह आप मन, बाहरी दे गाँथथे बड़े दई ह, ना बड़े दई? हाँ, तहन लेवार कल परसों आ जाही एक दू दिन में। हाँ। हाँ, त जइसे ही मन गाँथथे ना, तेकर बाद आ जाथे लेहे वाला जो रथे ते मन, त जितना मुठिया गाँथे ना बाहरी, तेला धर के ले जाही पैसा दे के। त इसने इसने काम रथे संगवारी हो। अउ गाँव म मस्त हवा गर्रा चलते रथे, आप मन देख सकत हा। अउ नार बेमार एदे पूरा हर जगह आप मन ला देखे ल मिल जाही। अब मैं जाहूँ, आप मन ला देखाहूँ। अउ संगवारी हो देख सकत हा, हमर घर मोर माता राम ह एदे चूल्हा बनात हे। अउ देखा इहाँ के हमर काम, का बनात हस अम्मा? चूल्हा बनात हँव गा। काकर बर? घरे बर भात रांधे बर। संगवारी मोर माता जी ये ह, प्रणाम कर लिए, सब कोई देखत हे तेमन वीडियो। अउ एदे का का बने हस गे दीदी, बता तो अम्मा। गोरसी बने हो, चूल्हा बने हो। चूल्हा बने हे, गोरसी बने हे, अउ एदे छोटे छोटे गोरसी अउ चूल्हा, एदे हे गोरसी, ये ह चूल्हा, ए लड़की जा वाला काकर बर बने हे सो। एदे लइका बर बने, काव्या बर बने हे। काव्या, काकर बर हो बेटू? अलगा सकबे ले तो अलगा के दिखाओ ला। धीरे से धरबे ना। ये दे संगवारी हो। केतुक टाइम लगथे यार, मैं बता दे तो बनाए में। अरे, दिन भर लगथे का? हाँ। पिचकाट बूता हे। पिचकाट बूता हे। संगवारी हो, बिल्कुल आप मन ल भी चूल्हा गोरसी चाहिए तो बिल्कुल संपर्क करिए। लइका सेके बर काम आथे, दे इसने। संगवारी, हमर गांव देहात में इसने काम चलथे। देखा, बाहरी लू के इसने सुखवा रथे, वो बड़े दई बतात रहिस ना बाहरी ला, त देखा इसने सुखवा रथे। तो कुकरी भी हे अउ कुकरी खवासी ते मन संपर्क करिए। कुकरी कहीं सब मिल जाही आप मन ला। एदे लइका मन भी होय, तो बिल्कुल संगवारी हो, एदे लइका मन स्कूल ले आ गे हे बेटी। हेलो कह दे दादा। हेलो। हेलो, एमन स्कूल ले आइन हे पढ़ के, अउ एदे जात हे संगवारी। तो बिल्कुल ब्लॉग में बने रहिए, सब्सक्राइब नहीं करे हो तो अभी तक सब्सक्राइब कर लिहे हमर चैनल ला। और इसने गांव देहात के पूरा वीडियो देखे बर आप मन सब्बो कोई मोर चैनल अभी तक फॉलो नहीं करे तो बिल्कुल कर लिहे संगवारी हो। और मैं एकदम गांव देहात के जो रथे ना, तो वो चीज़ ला देखे के कोशिश, मतलब देखाए के आप मन ला प्रयास करहूँ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। बिल्कुल मोर चैनल ला सपोर्ट करो। और आप मन कॉमेडी वीडियो तो देखते रहते मोर वीडियो में, तो बिल्कुल ओला जाके देखा। और इंस्टा आईडी आप मन जब फॉलो नहीं करे हो, वो मन बिल्कुल फॉलो कर लिहा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।